हेलो बच्चों, ये है कलर्स। ये है कलर्स। ये है रेड कलर। ये है ग्रीन कलर। ये है ब्लू कलर। ये है पिंक कलर। ये है येलो कलर। ये पिंक कलर। वन। ये है टू। ये है थ्री। ये येलो कलर। ये है फोर। ये है फाइव। ये है सिक्स। ग्रीन कलर। ये है सेवन। ये है एट। ये है नाइन। ब्लू कलर। ये है टेन। वन जीरो। ये है टेन। ये है 11। ये है 11। ये है 12। रेड कलर। ये है 13। ये है 13। 13। ये है 14। ये है 14। 14। ये है 15। 5। ये है 15। 15। 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15